अगर अस दिए कम वनकस ये प्रसीन वनकस कह क्या करो अस दी गवर्नमेंट तहन दिन अस गो वारिया नुकसान क्या करो गरीब कूत गो वारिया मकान गई डैमेज रिंगा वाली तत गई मकान डैमेज मस्जिद शरीफ तत गो सह मस्जिद शरीफ तह डैमेज ये गई मकान कह डैमेज तम सात वो नबर द्राय ये मस्जिद शरीफ पे छत बनोमुत यह नोवे बनोमुत या अंद हेत गो सोरे गो डैमेज ये गो वारिया नुकसान ये गो 1 लाख पेट नुकसान मस्जिद तह गो गरन गो नुकसान टिन पट बुत आया वदान पब्लिक टीवी देखने वाले नाजरीन को रफ़ीक बिन हमीद का प्यार भरा सलाम। नाजरीन, महकमे मौसमियात की पेशन गोई के बाद कल देर रात जिस तरह से हवाई चली उसने पूरे टंगमर्ग इलाके में कहर ढाया। अगर मैं बात करूँ, मैं इस टाइम सरहदी ज़िला बारामूला के बदरकोट में मौजूद हूँ, जहाँ पे कल तेज़ हवाओं के बाद जो है मस्जिद शरीफ का जो मीनार है या उसके साथ साथ जो इसका पूरा इंफ्रास्ट्रक्चर है वो डैमेज हो गया। अगर बात करें बदरकोट के साथ साथ अगर रिंगा वाली दारा कसी की भी बात करें या टंगमर के कहीं और इलाकों की भी बात करें, काफ़ी नुकसान हुए। अगर इसके साथ साथ बात करें जो तरसीली लाइंस है या जो बिजली की लाइंस है वो भी कट हो चुकी है, अभी के लिए इलेक्ट्रिसिटी भी नहीं है। और चूँकि मैं इस टाइम इस मस्जिद शरीफ के पास मौजूद हूँ, ये मस्जिद शरीफ जो है इसके साथ साथ एक आस्थान भी है जो जनाब ख्वाजा अब्दुल रशीद रहमतुल्लाह अलैह के नाम से मशहूर है, इसको भी डैमेज पहुंचा है। तम सात रात शाम बगन लगभग 10-10:30 बजे बगन गम सात रात तेज हवाई रात पकान आंधी आई रात तम सात वो नबर द्राय ये मस्जिद शरीफ पे छत बनोमुत यह नोवे बनोमुत या अंद हेत गो सोरे गो डैमेज अत मज वो रस तम बचम कहें अमिस बचामुत तुम पान तु वुचित यह लगभग मतलब पोर फुल छत खलित यह पे अंद वसित ये गो डैमेज लगभग गई कम से कम 35 लाख रपये गो अत डैमेज यह नवी कर्म तामीर पतमिस वरियस मज गुत छत गुत कम्प्लीट गुत तो यह अल्लाह ताला सद तरफ पे रात यह आव सोर गो डैमेज ये जियारत ख्वाजा अब्दुल रशीद सज जियारत यह गो अत गई डैमेज तो नुकसान वो यह गो नुकसान हद खुद ज्यादा नुकसान। मस्जिद सो तुम पान बनोमुत या यह पान बनामुत यह पन महल गो गाँव बी पन महल ख्वाजा महल वन महलस यह कर्म पाने बनामुत रलित मिलित क्या कोर मगर कर्म तामीर पाने पन्नस जात पे बनामुत पन मस्जिद अलाव या आस्थान अलाव गो लोकल बेस गई अमे अलाव गई कैंसन मकान गो डैमेज बनिस महलस मज तत गो कैंसन यह डैमेज गो तत बे स्कूलस क्या डैमेज गुमुत बे ब्या दरसगाह तथ गुमुत डैमेज बत ज्यादा डैमेज गो मस्जिद शरीफ से एडमिनिस्ट्रेशन मज आव योर सुबह आये योर नईब सोब नईब तहसीलदार ये ब्लॉक छंदर वंगमस मज तो नईब सोब खत सुबह बे पटवत तमिस तमो दित नजर दिमो एस्टिमेट दिमो ये तो बे कर तमो ये फोटोग्राफी तक तमो वो वातनो बुत हुकामन तान वातनो कत तो इंशाल्लाह उम्मीद बुम हुकाम चाहे तहसीलदार सोब या रेवन्यू वाल तो तम कर भरपूर मामलत तो जल्द अज जल्द कर तम कोशिश मस्जिद शरीफ बे बहाल कर तो क्या अपील रोज बे तुम कंसर्न MLA जियारतन अगर कत करो तुम ज्यादा पहन गौर फिक्र थवान क्या अपील रोज करो वनकस अपील वनकस खास कर सोन कंसर्न MLA मिस्टर फारूक शाह सोब या वनकस तहसीलदार सोब SDM सोब या अमे अलाव वो वनकस अवाम अगर वो हालात मेन कंट्रीब्यूशन ज्यादा अवाम कुछ कर तम रिक्वेस्ट करान गो करो गवर्नमेंटस रिक्वेस्ट तो यूता जल्द अज जल्द यूता हेकू तुम ये कर मस्जिद शरीफ गस वापस गसन बहाल गसन क्या डैमेज वनकस गुत यह मामूली डैमेज कह यह हेको पान कर अलबत्ता यह डैमेज अत जरूरी गवर्नमेंटस अपील कर तम कर जल्द अज जल्द यह कर कोशिश इमदाद कर अमे अलाव पन्नस अवामस तरान रिक्वेस्ट करान एज वनकस वो तमन ये मस्जिद शरीफ डैमेज गो यह अल्लाह ताला सुन गर्ज यूता तूता पोस्टो तुम वनकस तुम करो सा वनकस इमदाद मदद करो अस दिमो तुम अकाउंट नंबर तह मस्जिद शरीफ अकाउंट तथ अकाउंटस मज करो तुम कोशिश यूता तूता कंस क्या वक्त पे हिसाब मज कर तम ये कर भरपूर वनकस ताउन नुकसान क्या करो अस दिन कहें फंडस अस दिन ये गवर्नमेंट तह वदान ये दिन वनकस कहें अगर अस दिए कह वनकस ये प्रसीन वनकस कह क्या करो अस दी गवर्नमेंट तहन दिन अस गो वारिया नुकसान क्या करो गरीब कूत गो
मस्जिद शरीफ वुच आस्थानस क्या तुझ मीनारस क्या अस क्या करो तो तुझ वन क्या करो ये मदद ये गरीब तक मदद हर कह मदद कर वनकस गरीबस मजूर कहें क्या करो ये मस्जिद गांव वाले भी बनामो अहन ये बनो गाँव वालों दुत सोरे क्या हर क्या लकटो बकटो हर क्या बकुत गो हेको सुबह आवा एडमिनिस्ट्रेशन सुबह पे कहीं कहीं सिर्फ तहसीलदार तहसीलदार आज सुबह बस तहसीलदार एडमिनिस्ट्रेशन कंसर्न एमएलए सह दिन क्या बनाओ मस्जिद वापस अगर सह दी क्या मेहरबानी कर अगर मस्जिद लगो कम दस्ती दस्ती अस गे पे लग शीन ये पृन ये कहें ये दस्ती दस्ती कम लगन नत त्रो दस्ती ये फंडस वात दस्ती दस्ती नत वो नत त्रो कि गरीब कुत ग अवामस वगैरह के नुकसान ये गो खाल गो मस्जिद नुकसान मस्जिद गो गरन गो नुकसान टिन पट बत आया वदान अस बचो पे मस्जिद वो आस्थानस क्या गो बचो अमे साइड योर ब्या कुठ सह हेको ना कहें वो जल दिस नुवे अत लोग सोरे नु हेको ना राय लागो ये कालीन त्रो ये आस्थान ये वो रात 10 बजे अस आव समझ कहें वनल कप आए तो छठ कप आए किबल साइड आवा क्या आवा यह शमत यह शमत मुसलमान नाम मंजूर अहमद रेशी बदरकोट टंगमर्गी रोजान सर ये गो रात यम सात सह वाव आव 10 बजे बग तम सात गो ये नुकसान तथ सत गो ये मस्जिद शरीफ नुकसान ये नवी तमीर कर्म यह पाने कर्म तमीर वो गवर्नमेंटस कंसर्न एमएलए ताकि सह करान मस्जिदन आस्थान बनावान तो तम किन अगर सह मस्जिद शरीफस करे कि मावनत गई मेहरबानी तहज बे जनरल पब्लिकस गुजारिश करान ये मस्जिद शरीफस करो ज़्यादा से ज़्यादा ये करो मावनत कि यह बनावो बे करो तमीर ये गो नुकसान ये गो 20 लाख पे नुकसान यह मस्जिद शरीफ पतमे 3 वरियो पे बनावान तो यह पश कोर्मुत 2014 मज पश कोर्मुत रात यम सात यह वाव आव तो तम सात नी वावन यह मस्जिद शरीफस यह पश तुल चूंकि ये गो कि मकान वगैरह गई अहन मकान गो मकान गो मकान गई डैमेज रिंगा वाली तत गई मकान डैमेज मस्जिद शरीफ तत गो मस्जिद शरीफ डैमेज ये गई मकान कह डैमेज तो इसलिए गुजारिश कर कंसर्न एमएलए मेहरबानी तो मेहरबानी कर तो मावन एडमिनिस्ट्रेशन मज आव सुबह पे न कहीं वोत योर वोत कहीं योर वोत कहीं एडमिनिस्ट्रेशन यह गुजारिश कर तो यी तो ये वो तुम ये नुकसान क्या तुम दिहान पान ते नजर तो बे गुजारिश जनरल पब्लिक पे एडमिनिस्ट्रेशन तम ये कर मावनत करा यह मस्जिद शरीफ तमीर बे चूँकि लोकल्स ने यहाँ पे सवालात उठाए क्योंकि लोकल्स ने अपने चंदे से ये मस्जिद तामीर की है या जो ये आस्थान आलिया है यहाँ पे ये तामीर किया है। आप कहीं ना कहीं एक गुहार लगा रहे हैं एडमिनिस्ट्रेशन से, कंसर्न एमएलए से, जो इनकी जायज़ डिमांड है कि इनकी मावनत की जाए। और यहाँ के लोगों का यही कहना है कि क्योंकि इन्होंने चंदा जमा करा, क्योंकि यहाँ की जो अक्सर आबादी है वो या तो मजदूरी करती है या फिर टूरिज़म के साथ मुंसलिक है। अगर जो बात करें टूरिज़म 22 अगस्त को जो माफ़ी चाहता हूँ, जो 22 अप्रैल को ये सानिया पेश आया पहलगाम में, उसके बाद ये लोग अपने घरों में बैठे हुए हैं और अभी के लिए इनके पास कोई कमाई का ज़रिया नहीं है। ये गुहार लगा रहे हैं एडमिनिस्ट्रेशन से और आवाम से भी कि इनकी जो है मावली मावनत की जाए। इस रिपोर्ट के साथ मैं रफ़ीक बिन हमीद, पब्लिक टीवी के लिए।
أمِس چھِ کوٗنٛش پٲٹھۍ کِس تہِ Kıstı asıl madde. Asıl. سُہ چھُ مَتہِ ہٮ۪وان خاص کینٛہہ Su çün hemen madde magar madde goğuz değil. Tasım bit çalo. Saçma. الله أكبر أشهد أن لا إله إلا الله پَنُن ناو ؤنِو تہٕ کَتہِ چھُ روزان سون ناو چھُ منظوٗر احمد ریشی أسۍ چھِ بُدرکوٗٹ ٹنٛگمرگہِ روزان کٔژِ بَجہِ گوٚو یہِ نۄقصان تۄہہِ یہِ گوٚو راتھ روتلہِ حظ 10 بَجہِ بٲگۍ ییٚمہِ ساتہٕ سُہ واو اوس یَتھ مسجِد شریٖفَس تہٕ یَتھ اَستانَس یہِ چھِ خواجہ عبدالرشیٖد اَسہِ اَستان ییٚتہِ اَتھ تہِ گوٚو نۄقصان یہِ گوٚو تقریٖباً 20 لَچھ پیٚٹھۍ گوٚو اَسہِ نۄقصان وۄنۍ چھِ أسۍ گورمٮ۪نٛٹَس أپیٖل کَران کہِ ییٚتہِ کٔرۍتو معاونت سُہ گٔیے مہربٲنی یَتھ گوٚو واریاہ نۄقصان یہِ پَش وغیرہ کر اوسوٕ تۄہہِ دیُتمُت یہِ حظ اوس اَسہِ یوسٕے دیُتمُت حظ یہِ اوس یوسٕے نوٚو پَش دیُتمُت تقریٖباً گوٚو 20 لَچھ پیٚٹھۍ حظ نۄقصان تہٕ کیٛاہ أپیٖل چھِ تُہٕنٛز ایڈمِنِسٹرٛیشنَس أسۍ چھِ کَنسٲرٕن ایم ایل اے یَس گُزٲرِش کَران کہِ یَتھ کٔرۍتو معاونت سُہ گٔیے تِہٕنٛز مہربٲنی سَر ٹھیٖک چھُ تُہٕنٛدِ وَس یَتھ مسجِد گٔے أسۍ تقریٖباً 3 ؤری بَناوان 3 ؤری گٔے اَسہِ یَتھ مسجِد حظ بَناوان نوٚوُے تعمیٖر کَران یہِ چھِ مسجِد شریٖف اچھا ٹھیٖک یہِ چھِ اَستان یہِ چھِ مسجِد تہٕ ییٚمہِ سایڈٕ چھِ یَتھ اَستان حظ خواجہ عبدالرشیٖد چھِ ییٚمہِ سایڈٕ اَستان حظ اَسہِ